भक्तों, आज जो आप सुनने जा रहे हो वो आपकी किस्मत बदल सकता है। माता लक्ष्मी और भगवान कुबेर का ऐसा शक्तिशाली मंत्र जिसे सुनते ही बंद किस्मत के दरवाजे खुलने लगते हैं। भक्तों, इस दुनिया में कोई भी इंसान गरीब नहीं रहना चाहता। हर कोई चाहता है पैसा, सुख और सफलता। लेकिन क्या आपने कभी सोचा कुछ लोग बिना मेहनत के भी आगे कैसे निकल जाते हैं? क्योंकि उनके ऊपर होती है माता लक्ष्मी और भगवान कुबेर की कृपा। और जब इनकी कृपा हो जाए तो भिखारी भी करोड़पति बनने लगता है। आज मैं आपको वही गुप्त मंत्र सुनाने वाली हूँ जिसे पुराने समय में ऋषि मुनि छुपा कर रखते थे। कहा जाता है इस मंत्र को सिर्फ सुनने भर से धन, दौलत और खुशखबरी अपने आप आने लगती है। लेकिन एक बात ध्यान रखना, अगर आपने इस मंत्र को बीच में छोड़ दिया तो इसका असर पूरा नहीं होगा। इसलिए इस मंत्र को पूरा 108 बार अवश्य श्रवण करें। अब अपनी आंखें बंद करो, मन को शांत करो और दिल से माता लक्ष्मी और भगवान कुबेर को याद करो और पूरी श्रद्धा भाव से इस दिव्य ध्वनि में डूब जाओ। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। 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 ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं
क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं
वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वितेश्वराय नमः। ॐ